से पकड़े हो, का कर रहे? ऐसा क्या? हाँ, चलो, साइड हो जाओ। इधर आ गया। आया। कहाँ? दिखाएंगे, रुको ना, बाद में। अरे, तुम बार बार तुम ही आएगा तो रह ही आएगा। आगे, आगे जाओ, आगे, आगे जाओ। आगे जाओ, वहाँ जाओ, वहाँ जाओ। दादू के पास, दादू के पास। दादू के पास है। ये जो वीडियो एदा एरा लगदर, ईद गुड्डू पद्दन ता हिको। ई होरमर पद्दन तर हिकनर और बहुत अच्छा माहौल और बहुत अच्छा एकता और संगठन से रअनर। हर बृहस्पतिवार के 8 बजे से 10 बजे पुतबारी मीटिंग मनी। तो ये जो वीडियो एदालदन, ईद हिको सिलागाय पद्दन ता। ई सिलागाय नम्है अमर शहीद वीर बुद्धू भगतस गही जो स्थान हिको, जन्म स्थान हिको, असन ईस गही जो मूर्ति ओक्ताचका रई, असन बहुत अच्छा दव लेखा कमचका रई। तो इन्ना नमा गे अख़ना रई कि नम्है जो संपत्ति रई, नम्है जो दौलत रई, नम्है जो नम्है समाज गही एकता और संगठन ख़ोंड़ना की जो बात मनी, तो इन्ना नमा गे अख़ना की जरूरत रई, नम्है जो महान पुरुष रहचर और महान आलर बंचकनर, आर एकासे सोच रहचा, एकासे विचार रहचा, एकासे आर नना लियर, ताकि आर समाजन एक साथ नू ख़ोंड़आ लियर और एक साथ नू उइया लगियर। तो एन्नेम नमा गे लोभ लालच और अपना जो स्वार्थ रई, आ स्वार्थन अम्बर की इन्ना समाज हित गे नमा गे काम नन्ना पड़रो, नमा गे आगे बरना पड़रो। इन्ना समाज एन्देर आगे मल परदा लगी, इन्ना ती मला बहुत पहले ती नम्है समाज आगे मल परदा लगी, नम्है समाज एकता मल मना लगी, नम्है समाज संगठित मल मना लगी, और होरमार गही करीब करीब होरमी पद्दा तरा, होरमी उसन, होरमार गही विचार एकदम तितिर बितिर छिन भिन मंजा केरा। ने कानो बाने हूँ मिनुर मल्लर, बहुत ही कम आलर मिनुर मन्नर। और हाँ, इसने बात चाहोन कि मेना हूँ मेन्नर तो जब तक कुछ लाभ ख़क्खरा लगी, कुछ फायदा ख़क्खरा लगी, तब तक रअनर। लेकिन रियल नू सोचआ और एरना ती ख़क्खरी कि समाज सेवा ननू आलर बहुत ही कम रअनर। तो दगे ये विचार एकासे लग्गा अदिन जरूर तेंगके और एंगन हूँ सजेस्ट चिके। जय धर्मेस।